कि जवना हेलो हेलो बगिया में सीता और राम मिलले हो जवना बगिया में सीता और राम मिलले ए भैया कि ऐसन लागेला कि हो ऐसन लागेला कि हवा हमने के भारतवर्ष में 4 गो धाम बा बद्रीनाथ रामेश्वरम द्वारिका जी और जगन्नाथपुरी ये 4 गो धाम कहल जाला। तो उहे कहे के बाद कि जवना बगिया में सीता और राम मिलले हो ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले जहाँ आदि शक्ति करुणा निधान मिलले जहाँ आदि शक्ति करुणा निधान मिलले ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले बोलिए सियावर रामचंद्र की ऐसन लागेला कि हवा 4 धाम ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले गिरिजा पूजन सिया आइली मंदिरिया मंदिरिया होइली मंदिरिया राम लक्ष्मण घूमे रोगी फुलवरिया राम लक्ष्मण होई फुलवरिया गिरिजा पूजन सिया आइली मंदिरिया राम लक्ष्मण घूमे रोगी फुलवरिया भैया रुकिए कि जहाँ देखिए कहल जाला कि हर युग में भगवान के अवतार होला और हर युग में भगवती के अवतार होला। तो बड़े भैया पंकज जी का ही लिखा हुआ गाना इन्होंने फिर उसे लगाया है कि हर युग में भगवती और भगवान मिलते हैं, लेकिन पहली बार भगवती और भगवान सतयुग में त्रेता में ना भैया, त्रेता में कहाँ मिले थे? तो उसी फुलवारी में कि जहाँ फिर से भगवती से भगवान बोले सियावर रामचंद्र की कि जहाँ फिर से भगवती से भगवान निशा जी तो ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले इंतजाम हो जाए किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले ऐसन लागेला कि हवा 4 धाम मिलले दोषी नयन उपवन भय चारी निर्घट राम जनक सुकुमारी निर्घट राम जनक सुकुमारी निर्घट राम जनक
कुमारी दोसे नयन उपवन भय चारी कि त्रेता युग में एक परमान मिलले त्रेता युग में एक परमान मिलले ऐसन लागेला कि हवा चारों ऐसन लागेला कि हवा चारों धाम मिलले जवना बगिया में सिंचाया उरी राम मिलले ओ जवना बगिया में सिंचाया उरी राम मिलले ऐसन लागेला कि हवा चारों धाम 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 मिलले हो ऐसन लागेला कि हवा चारों धाम बहुत बहुत धन्यवाद।